बापू सेवारी कहानी, केरो चु गोर जबानी। बापू सेवारी कहानी, केरो चु गोर जबानी। सामळो रे गोर माटी, वात छेई रे खोटी। सामळो रे गोर माटी, वात छेई रे खोटी। बापू सेवारी कहानी, केरो चु। परमानंद परम सुखदं केवल ज्ञानमूर्तिम्। द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतं। भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। बोल सद्गुरुनाथ महाराज, जगदंबा मातोश्री की, जगद्गुरु सेवालाल महाराज। महाराजेन विनंती कराय, सद्बुद्धिरो मालक, हमनेन आछे विचार द आणि हमार कने जे षडविकार छ, एन दूर कर आणि अब एर नंतर हमार जे कार्य छ, एन सिद्धीन लेजो करन विनंती करा। हरि दर्शन लागे रे। भागीदार छेनी। कारण संत महात्मा कच, जग रूठा तो रूठन दे मुझे, काम है ईश्वर से। ये जीवेर उद्धार करेर वे तो संत समागमेम रेई चाय, जेना आपणे जीवनेर उद्धार वच। कारण लगेच आप कार्यक्रमेन सुरुवात करा। बोल सद्गुरुनाथ महाराज की जय। जगत मा बोल भाया ना हो, मान सेवा मारी वाते ना। याडी बोल थोडा वाते, मान सेवा मारी वाते ना। देवी बोल मार बोला वाले, मान सेवा मारी वाते ना। हरि बोल धुनी वाले, मान सेवा मारी वाते ना। शक्ती बाबालाल पेला सेवा आपणे जाणू लागच। कारण की देश फरे, देश फरे शिवाय ये जीवेर उद्धार वेनी, जगेर माई नाम प्रसिद्ध वेनी। कारण संत महात्मा कच, पाणी वाहता खरा आणि साधू फिरता बरा। जते ताणी आपण फरानी वताणी आपण जगेर माई नाम पडेवाळ छेनी, बडेवाळ छे। खरं बाबालाले नाही गेल छ। आणि आदिमाई शक्ती रे इशारेती जगद्गुरु सेवादास महाराज सारी तांडेवाळेन केरो छ, चढो बंजारा मारी वाते ना, याडी बोलणी रेंदो हावे ना, याडो लागे छ बाल भर। देवी केला बाबालाले, हे बेटा, ये जगेर माई हैदराबाद शहरेम जावा, वो रांग तोन आजी दुसरे देशेन ले जाऊं छूं। आणि पूरे देशेर माई फराताणी तोन लायेर बाद तार जीवनेरो फायदो करल। करे से लोकुन भेळा करेर बाद सेवादास महाराज तांडेवाळेन ले जारो छ। आणि आंग काई वेवाळ छ वो आपण देगा। आदि माया बोला रीती जाना। देश फरताणी आवानी कना। आदि माया इशारो बोल। देवी के बरोबर बाबालाल के लागो तांडेवाळ आपा बदु भिलाकार नाट्य वर्तन लकमा खेतावत रूपा रामावत नंदू विसळावत। ये से लोक जमा वे पर आदि मायारी इशारेती चले जारे छ। बोली बोला, भाया मारो बोले। देवी केरी, बाबा, मन आपणे देशेन जावा लागच करन तो ओर सारू म तमने सारी तांडेवाळेन बुलाई छूं। बाबू केला, तू किस बसे प्रकारे हम जाया? करन देवी रे इशारेती से तांडेवाळ लोक लदणी तयार कर लिदे आणि बाबालाल लंगताणी अब आपणे जायेर छ देशेन करन बाबू तयारी करो तर राम भजा, राम भजा। जगद्गुरु सेवादास महाराज से तांडेवाळेन आचे विचारेन मार्गदर्शन कररोच आणि मार्गदर्शन करे बाद काई के लागो, बापू, अब आपणेन ये देशे माईती कोणसे गामेन जायेर छ? जगद्गुरु केला, बाबा, याडी जसो सुचाय, वसे प्रकारे आपण जाया। ए जाणू लागे। आधी मार नाम लेरो बाबालाल। ओम नमो जगदंबे धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्। आधी माया प्रसन्न वेगी आणि भो वेळे पर गंगार काठे छावणी ढाळ मेले। आधी माय शक्ती बाबालालेन केरी छ, ए सेवा, आपणे पर आव सवार संकट आयवाळो छ, तो आपणे सावध वेजाय चाय। आणि वो राते टाइमेन खूब काई भयंकर पाणी पडरो छ आणि बारिश वेगी सुरू। ए बरसात झडी लागी वो लाला। पूर आगो भरणा। याडी बोल। नदी नाळा खाळ्या रुंगळा फुटन टकडा वेगे आणि पुढे जायेर बाद में आधी माय शक्ती केलाय, हे सेवा, आज आपणे तांडे पर खूब मोटो काई संकट आरो छ, आणि वो संकटे माईती आपणे पार वे सारू ये नंदीर पर जावं लागे छ। अनु करन देवी जगद्गुरुन केरी छ, जना बाबालाल को, राम भजलो बास सुखालो, राम भजलो मजा लुटेलो रे। राम भजलो बास सुखालो। शरीरेम प्राणवायु छ, वताणी मनक्यार जीवन छ। वसो जगद्गुरु देवी केरी छ, सेवा, आपणेन ये गंगा माईती पार जीव बचाये सारू जावं लागे छ। नी तो सवार प्रभाती तारे तांडेन धन निकळे रातेर 12 वाजता चोर लुटेन आवा छ। देवी बोला। सेवा जती प्रकार तांडो लूटली आणि तो तारो किरण देवी के बरोबर जगतगुरु केरो जे आई, मार सोबत तो केला खूप वेळा छ आणि मार लार तो कोई छे आणि असे वेळे तू रातेर मन टाइमे माहिती बालगोपालेर वस्ती सोबत रे पर म ये तांडे माहिती जाऊं कुकरन आणि मांग तो नंदीपूर आरी छ आणि उपरती बरसात चालरी छ। अन के बरोबर देवी केला बाबालाल, ए सेवा, तार सोबत तीन भक्त छो तम तीन आणि तीन वेता तीन काम भेटलो। हाक मारला आता रामचंद्र सातेन, धर्मी बाबान आणि एक तू सेवालाल, तीन वेताणी तीन काम भेटलो। आणि लगेच रातेर माई आपणे तांडे माहिती, ये नंदी माहिती पर जायच आणि आपणे तांडेन आपण बचायचाय। करन देवी कहे बरोबर दोय भक्तेन जगतगुरु बलारो छ। आणि हा बाबा दोय भाई जारे बलाय तांडे माई रेन। ए राम भजा, राम भजा। बोले लागो हा बाजाना। सेवा, बाबालाल के लागे, रामचंद्र सात, आपणेन आज ये तांडे माहिती चोर लुटेन आवा छ, तो येन तू थांब द। आणि धर्मी बाबा, तू छी तो झडी थोप द। अन करताणी दोय दी काम वेट दे बरोबर। आणि दोय मानगे वात। आणि बाबालाल केरो छ, ई नंदीर धार छ, येन म बंद करू छु। नंदीर धार भाया बंद करू देना। धर्मी बाबान के लागो, 7 दने झडी थोप द। रामचंद सातेर के लागो, ये पिंडारा लोक आरे छ आपणेन तू लुटेन, येंदू तू थाम द, करन दोई वेंदी काम वेट लिदे। आणि बापूर नाम लेताणी धर्मी सात, ओम नमो जगद्गुरु सेवादासाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्। मंत्र बोलो आणि हातेम अंगारा लेताणी धर्मी सात ऊपर फेकरो छ। अंगारा फेकरो धर्मी। नामे माई ताकद छ। अंगारा फेकते बरोबर 7 दने झडी बंद वेगी 1 सेकंदेमा। आणि रामचंद सातेन केरो छे, रामचंद सात, तू सीधो ये पिंडारा लोक आरे छे जेन बंद कर द। ए राम भजा, राम भजा। देवीर नाम लेताणी बाबा रामचंद सात पिंडारा होळे सामू अंगारा फेकरो, अंगारा फेकते बरोबर के दिनो, जय सकलती जय सेवालाल। 1 सेकंदे माई चोर जको से एके जागे हुबरे के कल्ले ठाट, आणि हुबरेताणी केरे छे चोर, निरा आपण कला फसरे कोनी। आणि आपण चालरे कोनी। पछ आपण बंदे बंदाने कुआ कड घेकला एके जागे पर, आपणेन कसो काई। जना हो भाई एक चोर के लागो, बाबू, भगवान छ आंगेरो। कारण महाविष्णुर अवतार, ई आपणेन देखेन मळगो, कारण से होते ती बंदे बंदा हाते, पगेर बंदे बंदा, ओ से धोकरे छ, धोके लागा, भाया। चोर केरे, हे प्रभु, हमनेन आज ती तू धकायो, असो हमार म्हणजे जीवनेर माई आज आनंद मळरो छ। बंदे बंदाय छा पण हमनेन तार रूप म्हणजे हमनेन देखेन मळगो, ये आखी हमारी कशी छ, ये हमारी आखी आची छ। कारण आची आखी विये तो वोन भगवानेर रूप मळच देखेन। कारण संत महात्मा के, पापाची वासना दव नको डोळा, त्यापरी आंधळा मी बरा, ये आखीती पाप कोनी हो, कारण तू हमनेन दिकारो छी। कारण संत महात्मा कच, तारे नगारी बाबा तारे मुसाफिरा दोरा। अरे घरे धसके। आयुष्येर माई मनक्यार एक दन छोर लूटन ले जाव छ येर शरीरेन। करण काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, ये छो चोर छ। आणि ये छो चोरेती सावध रे सारूच देवी सेवालाल महाराजेन की, ए सेवा, तार तांडो लूट लिये, करण तू सीतो निकळ। आणि बाबालाल ओर वात मान लीधो, नंदी माईती पर चले गेलो आणि चोर वतेती धोक रे छ। धोके लागा, भायान चोर धोके। पठारे तांडो ढाळे नंदी माईती जारोच बाबालाल जना गरासा सान्यान अभिमान आवगो तो। हे प्रभु, म छु करताणी कला सारी लोक मार लार आरे छ। आणि म कमी छेनी। ये लोक मार भरसे छ। करण गर्व आवगो, करताणी मनक्यार जीवनेर माई कदाई गर्व न करणो। हा, आणि अभिमानेती मनक्यार हानी वच। करण ई अभिमान अस वस्तु छ की एक प्रकारे आपणे घरे माई अंगार लगा लेणो छ। करण साधु संतेर सारे चाली छ। बाबालालेन देवी के दिनी, पठारे तांडो मार दिंडे, आणि आंग काई करच। बिचारा वालो भायाल। तांडो, पूरी पठारे तांडो ढाळ दिने। आणि जगद्गुरु केये लागो, बाबा, से लगन आवगे काई? बापू केला, चकस आवगे। अबे नंदी ढाळ छोड दूं काई? छोड दे भाया। छोड दिनो नंदी ढाळ, परले काटे कुत्री रेगी, अन वो कुत्रीन चोर मारन चलेगे, आणि रात पडगी, आणि वत मुकाम कर दिने, आणि आंग दवाळीर सण आरो तो। अन वो दवाळी आंगे दन ग्रासा सांड्यान भील लोक वत चोर ले जावच, लीम गामेर लोक। भीला वागे रातेरा भीला। ढोर आताणी देख रे से ढोरुना, 3755 ढोर वेते, ओमाईती से दुबळे पातळे रा, ओमाईती आचो सो कुणसो ले जाय, असो विचार करताणी एकच ठीक छ कला आपणेन। आणि सारी गामे आळेन पुर जाव छ। करन घराच्या सांड्या पर शिस्त लगातानी चोर टपरे छ आणि से लोक विचार करे छ। घराच्या सांडे पेंडो ले जावा चोरण। सारी सांडे नाही तो फुटेली आपल्याला। ए आंधळा जवाई रो समाज। दिवाळी सण आरो तो वो टाइमेन रातेर 12 वाजता चोर घराच्या सांडेन ले जारे छे। जना ओमे ये चोर केला, आवडा वाला सांडे आपणेन कू उपड़ी। जना ओमारी केला, वो काई काळजी करो मत, येर जादू मारकन छ, ई आपणे सोबत आवच, एन वठान ले जावा लागे नी। पछ काई करेरो? तो तम काई काळजी मत करो, एन गळे फक्त दोर लगा दो, आणि दोर लगा दिने म्हणजे पछ म एकलो लेव छू वोन। करताणी घराच्या सांड्यान निंदे माई बांध दिने गळेन दोर, आणि जगदंबा देवी नामेर अंगारा लेलदो चोर, आणि हाते माई लेताणी घराच्या पुटे परती अंगारा फेररो छ, आणि वोर कांडेम जान के दिनो, हे घरास्या, तू जर हमार लार नाहीस, तो तोन जगदंबार सोगन छ। घरास्या सांड्या घरी भेगो आणि नाराज वेरो छ, याडी नामेती आपणे सोगन घाल दिने, चाहे मर जाणो वेद। करे घरास्या सांड्या चोरे लार चले जारो छ। चलो, चोरे लार चलो। घराच्या सांड्यार आसू एक एक टपकरे छ, रोतो रोतो जारो छ। जसो मोर श्रावण महिनार माई पगेन देखन एक एक आसू पड़छ ओर, वसे प्रकारे टपकते जारे छ। आणि ले जातानी भुयारेर माई 4 वाजता कुंड दिने सांड्यान आणि 4 वाजता से लोक जागे आणि जागेर बाद माई मनक्या आंगेर जमानेम घटी पिसती ती, आणि वो घटी पर गीत बोलती ती भगवाने नामेर, जेना वो भजनेन बाबालाल सांभळरो छ। आणि 4 वाजता ढोरू साम देखरो छ। राम भजा, राम भजा। जगतगुरु ध्यान कररो जगदंबारो आणि ग्रासन देखो ढोरून देखो, ढोरू माई सांड्या छेनी। ध्यानेर माई विचार कररो छ की देवी, अब सांड्यान केन झल्ले जी तू। हपा बदवा ताण केरे भाया, बापू, आपणो सांड्या छेई। पछा ओर काई करा हम, हमार ढोर आज रनागे। सुने जका रे छे। जेना हलाल के लागो, चिंता मत करो। चिंता से चतुराई घटे, दुख से घटे शरीर, पाप से लक्ष्मी घटगी, कह्यो दास कबीर। बाबा, चिंता ती मनक्या मर जाव। करन तम चिंता मत करो, देखू जुगला ध्यान लगा, याडीन कूं छू म काई करे तो खटपट। करन संत महात्मा कच, एक जाणे रे तारो ठिकाणो, हेम राजा रो आयो बलाड़ो। एक जाणे रे तारो ठिकाणो, हेम राजा रो आयो बलाड़ो। एक जाणे रे तारो ठिकाणो, एक जाणे रे तारो मनक्या एक दनेर पामणो छे, एक दनेर पामणेर बाद दूसरे दन रेवाळो छेनी, आयो जो जायवाळो छे। करन साधु संत कच, ई जीवन बार बार छेनी। गराशा सांड्यान चोरन लेगे जसो आपणे भी एक दन चोरन ले जाय छे, आपणे घरेर माई डाको पड़ेवाळो छे। करन संत महात्मा कच, याडी बाप भरे निदान पाप। चित्रगुप्त लखे जे आपोआप। तोर चेते माहिती बता। जसे आपणे कोईतरी महाराज शिकारदार चोर सस्यान मारतू, जो आपणे पर एक दन यमराजेर लाठी फरेवा छे। करन ब्रह्मानंद कच, खुदा की लाठी आवाज नहीं देती, नहीं जागत, नहीं सोती। ऊपरे वाळे या है, म्हणजे चोट पड़गी तो कोई थाम सके नी। करन संत महात्मा कच, आछी एवनी मांगाला देवे ना। गुरुदेवे रो करला भजन। अंग केसरी देना तोड़ा। एक बेर तारो जी। दान धर्म पर कर हाथ। पूछे वाळे मळिये तोन साथ। नी तो चक्की रे माई पिसा। एक वेळे रे तारो। करन संत कच, दया करणे पुत्रासी तोच दासा आणि दासी, तोची साधु वळखावा, देव तेथेची जाणावा। देव कत छ, आपणेच कन छ। देव कती धुंडणो लागेनी, करन आपणे हातेती आपणे जीवनेर माई आलेल्या जीवेर म्हणजे आयो जे जीवेर सत्कार आणि आयो जे जीवेर पावणचारी, ई म्हणजे मीठो दाग बोलन येरच पावणचारी करा। करन संत महात्मा कच, मातर काळ पेटे मयाळी। आंग कसी आया तो मघडी। कनु केरो चक्की मा पिसा। एक दन रो तारो भी। मातर काळ पेटे मयाळी। आंग कसी आये वाळ घडी। कण केरो चक्की मा पिसा। चायनी। आणि आचे विचारेती रेणो, नी तो पछ आपणेन एक दन जसो जार जको चक्कीम पिसावछ, चक्कीर माई जार पिसा बरोबर धनेरियाई पिसा जावछ। जो आपणो जीवन एक दन पिसावाळो छ। आणि जगत गुरु सेवादास महाराज हपा बदु भाईन केरो छ, चिंता करेर कोई गरज छेनी, गरासी अंजन जादू तम रो मत। रे लागा लोक। रो मत, धीको मत, काळजी करो मत। जिसको राखे राम उसको न मारे कोई, उस पर दुनिया उलट जाए तो बाल न गीला होय। जेन भगवान बचावछ, वोन कुण मारछ रे? करन बाबालाल सेन समझा दिनो, आणि यादी मायन केरो छे, ए माता, हमार सारी लोक दुनिया आज नाराज वेरे छ, हमार सण आरो दवाळीरो, अन ऊ दवाळी सण सुद्धा हमारो कोई खायेवाळ छेनी, करन हमार सान्यान ती जातानी कत छ काई छ ओर पत्तो लगाड, आणि दवाळीर आंग म्हणजे हमार काळी मावसेर ओर लारे नंतर हमार घर आव जाई छाय, करन बाबालाल देवीन केरो छ, ए राम भजा। हा। हा। वाह भाई वाह। हा, हा। वाघे पर सवार वेताणी माता जगदंबा भुयारे कन आताणी देखरी छ, गराशा 64 धांदेती पुढोरो बंधान पलटो टांग मेले आणि 16 दरवाजा आणि 16 कलप लगी री आणि ओर माईती देखताणी याडी केरी छ गराशान, हे गराशा, चिंता कर मत, तार सारू आई छू बेटा। रो मत। गराशा के लागो, रोयेर काई छे याम शिल्लक? हाँ, जब प्राण तन से निकले, जब तेरी याद आना। ए माता, ये शरीरे माईती जते ताणी प्राण निकळत, वत्ताणी तार नाम मार हुरदेम रही चाय। करन म तोन विनंती करू छू। बोले लागा भवानी मारो। माई बरोबर देवी केला, बेटा चिंता मत कर, तार सारू आव देचु मा। आणि देवी रीस आवी की खरोखरच मारे हे ग्रहचार माई खूप वेला पाडरे छे भील। हेनुन केला अब म ऑपरेशन करे शिवाय रेवा छेनी, कारण बाबालालेर जगदंबा ग्रहचार मोकळो करे सारू हुबी री छे। ताता मार करो देवी। थाप मारी आणि यादी माय शक्ती 16 दरवाजा बंदे ते, कलप लगा मेले ते, आणि वो कलपेर माईती ग्रहचार हाकारी। जीवनेर माई मनक्या सत्संगेरो लाभ लेई चाय। जीवनेर माई मनक्या आचे मनक्यार सोबत बेटी चाय। कारण संत के, बैठ संतन के संगत में करूँ कल्याण मैं अपना। आपणो कल्याण करेर विये तो ये जन्मे सरीको जन्म पुन्हा छेनी। कारण संत महात्मा के। मानव तार वलटो बुल रे हेट सेंधा ऊपर चढ़। ये मनक्यार सारू इतिहास देखे तो वलटो छ। कारण संत महात्मा कच, तारे स्वरूपेण कीधो तैयार। आंगळ वेतो तो जल थल नीर। पाणी कांडेती फूटगी जड़। वो वारुळे तारो ठिकाणो, बंद वेतो वत खाणो पीणो, तारे आंगा मायारो पाड़। मनक्या वारुळेरज माई वेतो, वालियान आपण वालियान केता की वारुळे माई वालिया भेटतो। सात राजन पाप कीधो, जना वालिया जको वाल्मीकि बणगो। जो आपण भी ई मनक्यारो देह छ जको पंचमहाभूतेरो देह छ, पृथ्वी, आप, तेज, वायु, आकाश, पाच तत्वे गणती। आणि आपण जना गर्भवासेम राहता, तो वारुळे माई आपणो जन्म छ। कारण संत महात्मा के, पृथ्वी, आप, तेज, वायु, आकाश, पाच भूत बणा नाको खास। तमारे राखी दो कर जोड़। सामान निकाल आयो। अग्नि, वायु, आकाश, पाताळ, से लाताणी पाच तत्व बणान ये मनक्यार रचना कर नाको भगवान। कारण संत महात्मा कच, 7 महीना पड़ो भूको भाटा, आठवे में पाड़े लागो आटा। प्रभु मारी आंखी वगाड़। मनक्यार जन्मेर माय 7 महीना ताणी वाचा रेनी, गर्भवासेम फरच पण बोलेनी, पछ कना बोलेचु? आठवे महीनार माई भगवाने नामे चिंतन करचु। जब गर्भों में ध्यान लगाया, सोहम सोहम दिन रात है, बाहर निकल के हुआ दीवाना, तुझ कितना अभिमान है। ई मनक्यार जन्म आठवे महीनार माई भगवाने नाम लच आणि नववे महीना माई जाय सारू तयार वे जावच। अमृतेन लायो भरणा, आधी दूरे भुलागी तोन, जीवणेरी वेळा आवा घर। से भूते गे, आणि कोमेर विचार पडरो छ, आणि सोम शब्द भुलाताणी कोम शब्देर विचार कररो छ। सोम नामेरो पडगो विसारा, सोम नामेरो कीदो गजारा, कन केरो गुरु कन बोला। लीम गामेती नंद गामेन करासा, सांडे देवी छोडाताणी लाई जना सारी वाटे परती आवाज देरो छ करासा, जना सारी लोक आनंदमय वेरे छ आणि ढोर दामणी वखडताणी खिला वखडन से धाटे जारे छ, चारी वडीती वेडो घालताणी रामेन लगे, बरकाई लगे, आणि केरे छ, वेगळा रे परदेसी मनाचा। घराच्यान छोडाय बरोबर चारी वडीती वेडो दे दिने आणि रोरे छ, घराच्या तोन कु काई गमगो। तीन दन हमनेन म्हणजे खूप कठीण वाटरे छ। करन घराच्या सांड्या के बाबा, याडीर कृपा वे जाय पर आपणेन काई काळजी छ? भगवानेर नामेर चिंतन करा, जीवनेर उद्धार करेर वे तो। करन घराच्या से ढोर जनगानी आणि लाताणी से चाटते प्रेमेती घर लेगे आणि वो दन से नानकी नानकी छोरी आणि भावा लाले कन जाताणी मेरे मांगरी छ। ए वर्ष झाले रे कोट जवाळी, ए याडी तोन मांगू नवाळी, ए दे दे मारो बेरा। देख, देख। कररो छ। आणि बाल गोपाळ से वेताणी मेर्या मांगरे, आणि मेर्या मांगेर बाद नवाळी विद्या करन केरेच घराशान, आणि सांड्या आशीर्वाद देरो छ सारी नगरी वाळी। ए राम भजो राम भजो रे।